के गुरुजी, त वो तो तुमन रामायण वाला हरो? मैं कहेंव, हाँ, रामायण वाले हरन। त कदे कोती ले आहो? कथे, मैं तो बमलई कोती ला। झिटिया कोन नहीं जाने, बमलई के तो समझ गे। बमलई के तन जय मैया भैया, जय मैया, जय मैया। त मोला कथे, हमर घर गोसइन तुंहर मन बर चाहा ल बनाथे, वो चाय ल पी ले रहते, कथे, ममा, तुंहर गोड़ ल घर के डेहरी बना दे रहते हो का? मैं कहेंव, चाय पियाबे ना? वो कथे, हव। मैं कहेंव, गोड़ ल का, पूरा शरीर ल बना देबो। चाय पियाहूं कथे, गोड़ ल मड़ाबे कथे, त कनिहा के गाड़ी छोड़ के जाबे। आज हमके गेन, जइसने गेन, हमरे कलाकार में कलाकार से रहा है, एक ठन जींस पहिरे रहा है, हमरे में कोई बता कौन है तेला, वो जींस पहिरे तो जींस के कंडीशन कइसे, माड़ी के नीचे चार पांच ठन कटिंग कटिंग, फैशन वाले ना, पूरा नवा रहा है। माटी में गेन, अंदर से दाई निकली, त मुंह ला देखतिस नहीं, नहीं देखिस, ओकर नजर डायरेक्टली कहाँ, कटिंग कटिंग में, अउ धुरिहा देख के कहाथे, "अइहा, ये मंगइया, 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 धर के अच्छा सो।" मंगइया किस मोर दिमाग खराब, मैं कहत, "चाय नाश्ता रख दाई, हमन देवार की ला, और गाँव का नागरिक तोरे घर बनी मंगा के।" बस यहाँ भड़क ओकर घर वाले कथे, "हाँ, दया नहीं मांगे जी, इस्लाम है वाले वाले के, अब तो खुशिया के नहीं मत हो, अब कैसे करबो, अब कहीं नहीं, जब लेते पानी ला धर के ला, हमें सगा मन ला मना के लाथों।" जइसने पानी ला बर गिस, ओकर गोसइया गोसइया चिल्ला के कथे, "अरे सुनत हस का?" बोले, "का?" भजन के भाव। कहूँ आबे। ओकर गोसइया कथे, "रहा तो रे।" बोले, "का बात?" महुआ। राज साहब से निवेदन करा, एक छोटे से बूता तियार था बनी, छोटे से बूता है। करना कुछ नहीं, जब ये मंच में कहूँ कहूँ आबे, तो मोला कहने महूँ। का कहना है? बने बने कहू। चलो, एक आनंद देनो, का बात ताने भजन चालू करो। प्रैक्टिस बने बने बोलो, चलो। कहूँ आबे। हंसा नहीं पा रहा था। एक काम करथन रहा, बाबू जान मन के टोली एक तरफ अउ मैया मन के टोली एक तरफ, अउ जेकर आवाज सबसे ज्यादा होही, ओला चार नरियर फ्री। देवन नहीं, देवाबो हो। ए मन नहीं, हमन कहाँ चल देबो, ई मन दी बेचारा। त पहले पुरुष मन से, अउ माता मन से, तुमन चुप्पे रहो, बने बोलहू गा, मैं तुम्हार डार हूँ। ए बचाहू मोर कहा। ठीक है, तुमन बने चुपचाप रहो, बने बोलहू अकन, सब झन, एती से लेके ओती तक, चलो। कहूँ आबे। एक नंबर जमात हे। अब चुपे रहो, बने बोलहू, निकले डहार हो। बने हकन के जहाँ तक आगे तक आवाज जोर से आना चाहिए, ठीक है? चलो। कहूँ आबे। नरियर ह खसलाथे। मिलही? एक ठन? एक ठन? एक ठन। तीन हमर टुकना में, एक तुम्हार। आगे। राधे राधे। चलिए। झन दाई बैठे, हमने देखो, बजाथे, जनम न पड़ा ना। वाह, वो कल्ला सुन। उठ गए सब? बैठ। आकर के बोलना, कहूँ आबे। आओ जोर से, कहूँ आबे। सब कहूँ आबे, कहूँ आबे, कहूँ आबे। जमात हे, जमात हे, आगे लेके चलिए। कहूँ आबे। बोल भगवान रामचंद्र की जय हो। एक मुक्का मारिस, मुटका एक महाकपिहनी, एक मुटका जइसने मारिस नहीं, हनी मतलब खून के धारा, अउ पल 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 कर मुंह खून फेंके, लंकनी गिरिस त पुनि संभारि उठी सो लंका, ले दे उठिस। अउ जइसने ले दे उठिस ना, उठे के बाद के जोरि पानी कर विनय सशंका, हाथ ला जोर के कथे, महाराज, गलती कर परेंव, थोड़ा सा रोक के। काबर भूत पिशाच निकट नहीं आवे हनुमान जब, बस गलती कर परेंव, अब नी रोकों किहिस। एक काम कर, बड़ा जोरदार बताइन, जब रावण ब्रह्मा वर दीन्हा, चलत बिरंची रहा मोहि चिन्हा। बताइस खड़े होके कि जब रावण वरदान देके ब्रह्मा देवता वापस जात रहिस ना, त महूं हा वरदान के मांगते मांगते महूं मांग के, त काय मांगे कि त लंकनी बताइस, जब रावण ला वरदान दे डरे महाराज, त महूं एक ठन वरदान दे। बोले, काय वरदान? कहीं नहीं, कुछ भी थोड़ा बहुत कुछ तो मिल जाए। ब्रह्मा देवता कहते, ठीक है, तो एक वरदान देता हूँ। काय वरदान? वरदान ये कि अगर कोनो वानर के हाथ से जब ते मार खाबे, अउ मार खाए पर जब धरती में गिर जाबे, तो खून के धारा निकलही। याद रखबे, वो दिन तोर जीवन में भक्ति चालू हो जाही। अउ ये दिन भक्ति चालू हो, वो दिन जान जाना, रावण के लंका के विनाश होना निश्चित है। लंकनी कथे, अतका कन बात बिकल होई तैं कपि के मारे। समझ लो कि इसते कोन अस, कोन? तो बताइस कि तात स्वर्ग अपवर्ग सुख धरहि तुला एक, तुंग ताहि मिले जो सुख लव सतसंग। ये सात स्वर्ग, अपवर्ग सुख, दुनिया के सात स्वर्ग और सात पाताल को भी मिलाकर उनके सुखों को अगर तराजू के एक पलड़े पर रख दिया जाए और अगर सत्संग के सुख को एक पलड़े पर रख दिया जाए, तो सत्संग का सुख निसंदेह भारी होगा। कैसे? तो याद रखना प्यारे, धन संपत्ति, गाड़ी मोटर, खेती खारी अगर सुख के कारण होतिस, तो आज हमर देश के टाटा, बिरला, अंबानी, अडानी में सबसे करोड़पति इंसान हे, सबसे ज्यादा पैसा हे, तो वहां का चार ठन कुरिया ना, चार ठन कुरिया में ओकर पैसा चलत हे कथे। सोच, अतका पैसा वाला हे, तब वो सुख नहीं है। अगर नारी की सुंदरता ही अगर सुख का कारण होता, तो निवेदन कर दूं, अमिताभ बच्चन के बेटा अभिषेक बच्चन बड़ा किस्मत वाला हे, बड़ा सुंदर पत्नी हे ओकर करा, ऐश्वर्या राय विश्व सुंदरी, ओकर बाद भी सुख नहीं हे। काबर? बोले एकर सेती कि लोग लइका, बाई बच्चा या धन दौलत ही सुख का कारण नहीं, सुख मिलेगा कहाँ? बोले सत्संग में। और ये सत्संग बजरंगबली लंकिनी को, ये लंकिनी कौन हे? जीव हे। बजरंगबली कौन हे? संत हे। जब संत ह कोनो जीव के जीवन में प्रहार, मतलब एक मुटका मारथे ना, तो मुटका मुटका नो हे, मारपीट नो हे, वो ज्ञान के मुटका हे। और जब ज्ञान के मुटका लगे और एक आध झन अगर काको कोनो टीकाकार के बोले अगर कोई सुधर जाए, तो वो सुधर गे, तो समझ जाना ज्ञान के मुटका वाला अच्छा तरीका से लगिस, और लगे के बाद ओकर जीवन के विकार दूर हो गे। लंकिनी मार पड़िस ना, तो मुटका ज्ञान के मुटका मारिस, बजरंगबली संत हे। और ये संत प्रवृत्ति हे। संत कौन हे? संत वो जे जीव ला परमात्मा से मिलाए काम करे, वो संत हे। हमारा संग में कोई संत वंत नो हरा, हम देखें ते मन संत नहीं कथे हो। नो हरा। भगवंता जी, नो हरा, एकर सेती कहाथों, हम जैकेट पहने हन, कुर्ता पहने हन, तो तुमन पाँव परत हो। खाली जींस और वो टी शर्ट पहन के आबो नहीं, भगवान कसम कोई चाय नहीं पूछे। पूछही? नहीं पूछे। तो ये वेशभूषा हे, ये सम्मान बनाथे हो, सम्मान ला ये बना के रखे थे, वो एक करते चेक भर कर दे तो कोई नहीं पूछे, तो नहीं चीन्हे। छट्ठी वाले घर में कोई चल देते नहीं, कपड़ा साधारण कपड़ा उनके, तो भगवान कसम वेटर में करे नहीं होगा, बफे वाले का चल देते। ये दशा हे। यहाँ बजरंगबली जब चिन्हिस तो वो संत हे, चिन्ह रिहिस ओला। और ये बजरंगबली कौन हे? ये वो संत हे जो बिना मांगे सब कुछ दे देथे। और एकर सेती मैं पहले कह रहा कि मांगो उसी से जो दे उसी से, मांगना उसी को जो खुशी से दे सके। और इस दुनिया में बोले तीन ही हैं जो बिना मांगे सब कुछ दे सकते हैं। पहला दाई ददा, दूसरा संत गुरु, अच्छा तीसरा बोले विधाता। ये तीन मतलब बिना मांगे सबको देथे, मांगे जरूरत नहीं पड़े। दाई ददा, संत और ये विधाता, तीन ठन। लंकिनी मांगिस कोन ला? संत ला। अच्छा, ये मांगो उसी से जो दे, मोर संग ठन गलती हो गे, मैं गलत मनखे ल मांग परेंव। कब मोर जब उमर लगभग 10 साल के रिहिसे, मैं गलती बढ़ रहे हूँ। ध्यान सुनो, बहुत मजेदार घटना, टूरा मन संग घटना सुने। मोर बहिनी एक झन हवे, जेकर उमर ओ समय 8 साल रिहिसे। एक दिन मैं अपन माँ कर गेंव, माँ कर गेंव अउ माँ ला पूछत के केहेंव, माँ, माँ कथे, काय? बतास नहीं नानी कब आही वो? आही नहीं रे, आही के त सुटुर सुटुर चल दे। चार दिन बाद फेर माँ कर गेंव, माँ कर गेंव, माँ ला पूछत के केहेंव, माँ, माँ कथे, काय रे? त बतास नहीं नानी कब आही वो? माँ कथे, तोला का प्रॉब्लम हे बेटा? त मोला प्रॉब्लम कुछ नहीं रहाय, बस इतना जानना रहाय कि मोर नानी कते दिन आही, त कते दिन आही, तेकर से कोई मतलब नहीं रहाय। नानी जे दिन जही, वो दिन 150 धर आही, तेकर से मतलब रहाय। त हम एकरे सेती पूछत रहा, तो हमर संग कटे उसने, है नी? होथे। सगा ही तेकर सुने वाला, सगा जे दिन, जे दिन परफेक्ट जगह में रहना हे, तब मिलही। ये सोच। पूछेंव, मोर दाई नहीं बताइस। एक हफ्ता बाद फेर गेंव, माँ कथों, माँ, कथे, काय रे, बतास नहीं नानी के दोहू ना तो रागत कथे, नहीं पूछों के सो के निकल गेंव। निकले एक दिन सही मा के मोर नानी आइस, नानी माँ नागपुर हे, नागपुर ले आइस, ट्रेन में उतरिस नांदगांव में, बस वस में चढ़ के आइस अर्जुनी, अर्जुनी आइस कृष्णा करके मोर यहाँ बाबूजी पापा लाए गिस, लेइस, सब झन मिलके बने गोठियान बतरायन, खाना वाना खायन, ओकरा डीजी बैग ला भितरायन, भितराय के बाद बने गोठियाए के बाद आज आहे सब झन सूत गेन। सुतेन जस्ट बिहान की घटना, जैसे आज आहे सो गेन, जस्ट बिहान दिन सुबह कन 5 बजे उठेंव, उठे के बाद आँखी रमजत रमजत रंधनी कुरिया म गेंव अउ माँ चाय बनात रहय। माँ कर गेंव अउ माँ ल जाके कोचक के केहेंव, माँ, माँ कथे, काय रे? त बतास नानी कब आही? मोर माँ कथे, तोर दिमाग खराब हो गे। काली आए तो 2-4 दिन ही रुकही रे। तो रुकही तो? रुकही अभी 4 दिन में। तो ठीक है, 4 दिन बाद फिर पूछूं। 4 दिन बाद गेंव, मांगना वाला माँ कर गेंव, माँ कोचक के केहेंव, माँ, माँ कथे, काय रे? तो बतास नहीं नानी कब जही वो, तोला का प्रॉब्लम हे बता। मोला प्रॉब्लम कुछ ना हे, बस अतका जानना रहे कि मोर नानी कते दिन जही, काबर वो जे दिन जही, ते दिन मोला मालूम चल जाही, तो दिन मोला स्कूल नहीं जाना रहे। तबियत मिलही का? एक नहीं बताइस ओहा। मैं कहा, चल ठीक है, मत बता रहा ना। त मोला मालूम चल गे कि नानी सम्मार के जाने वाला हे। अब सम्मार के छुट्टी नहीं रहा, हे नहीं का? रविवार के छुट्टी रथे। त हमर अर्जुनी बड़े जान बाजार रथे रविवार के दिन। रविवार के बड़े जान बाजार, मोर नानी मोर माँ बाजार करे बर गिस, बाजार करके 7 बजे आगे, खाना वाना बनाइस, 8 बजे तैयार, खाना खा बैठे, 8:30 बजे घटने खाना खा बैठे, मोर नानी, मोर माँ, मोर पापा, मैं, मोर बहिनी, सब बैठे रहे। खाना खात खात मोर दिमाग के बत्ती जलिस। मोर बहिनी कोचक के कहेंव, नानी, मोर बहिनी कथे, का हे? बैठा के, बैठा। मोर बहिनी कथे, कोई बताओ नहीं, कोई नहीं है, दोनों जन बैठा तो ठीक है भैया कथे, कहाँ है? छत में। नानी मन पता चल, मैं छत में बैठा चालू कर दे। छत में गए, मैं सियान मन के कुर्सी में बैठे हूँ, मोर बहिनी नीचे में बैठे है, मोर बहिनी बतात हूँ, देख नोनी, हाँ भैया, काली सम्मार ना, हाँ भैया, त काली सम्मार त काली नानी घर जाही ना, हाँ भैया, तुमन स्कूल नहीं जान ना, ओके भैया, पक्का नहीं जान ना, फाइनल है भैया, और नानी घर जाही त काली नानी 100 रुपया दिही ना, हाँ भैया, 50 तोर, 50 मोर। पैसा मिले नहीं है, हमन बंटवारा करत हन। अच्छा, मोर बर दिमाग है, मोर बहिनी कथे, एक नंबर दिमाग है भैया। त जैसे मैं कंचा सुते बजा, जैसे जात रहे, जात जात मोर बहिनी मोर कोचक कथे, बोले, भैया, भैया, कथे, का है? एक ठन बात पूछों का? मैं के पूछ। त मोर बहिनी कहिस, अगर जात जात हमर नानी पैसा नहीं दिही त? सवाल का खत्म है। अगर नानी जात जात पैसा नहीं दिही त, मैं के टेंशन नहीं लेने का, कैसे कुछ मत करबे। जैसने नानी कुरिया से निकलने वाला रही, जैसने नानी कुरिया से निकलने वाला रही, नानी के मुंह दिखी, ओकर मुंह मुंह देखबे तहन तो दिही। थोड़ा बड़ दिमाग है। बहिनी खुश, एक नंबर आइडिया भैया, तो छोटे मोटे समझ से सो, चल जा सुते जा, वो किस मुंह के वो किस बोले जाना मोर ले जानता हूँ। सुते बर गया, पलंग में सुतूं कहाँ, आँखें मूंदहूँ कहाँ, नींद परे ता, नींद ही नहीं परे। ये बार कल थो, 50 के नोट दिखे। सो सुतो, 100 के नोट। एक बार सुतो, 500 के नोट। नींद नहीं पड़ा था, तो कैसे करे जाए? छप्पी छप्पी जाकर 6 बजे उठे, नानी उठ के नहा धो के बिल्कुल तैयार होने वाला है, 8-9 बज गए घड़ी में, तैयार हो गए, खाना वाना के रेडी। अब एक नोट डाल देता समझ में। मोर घर के स्ट्रक्चर बतात हूँ, ये हमर कुरिया है, अंदर में मोर नानी मोर माँ दोनों गोठियावत हे। ये हाल है, जिहाँ भाई बहन दोनों खड़े हैं, अब ये अंगना है, मतलब ये शोले से गुजर के जाने वाला है, हमन बीच रास्ता में खड़े हैं, बोझ के मत कहिके। खड़े खड़े आधा घंटा हो गए, निकलतिस नहीं का, मोर बहिनी दिमाग खराब, जाना देखस नहीं कहिके, टिटिरात मन पर। मैं कहा तो चल देखथों कहिके, पर्दा ल झांक के देखेंव, बड़ा मजेदार घटना ये। जइसने पर्दा ल झांक के देखेंव, मोर नानी अपन पर्स ले खस ले 500 नोट निकाल के मोर माँ धरात रहय। 500 नोट ल धरात देखेंव, मोर मन के लड्डू फूट गे। काबर? काबर जब मोर नानी मोर मम्मी 500 नोट दे सकथे, मतलब पक्का 100-200 दिही। ओला नहीं, मोला। अब आने वाला के दौड़त भागत आग खड़े हो गए। अब देखना, पर्दा हालिस, पर्दा हालिस, नानी के मुंह दिखिस, पर्दा हालिस, नानी के मुंह दिखिस, नानी के मुंह देखे चालू करे। देखा लग, बहिनी है, कुछ देर बर मान ले मोर भाई। देखा था, देखा, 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 हाल तो बीचों बीच आगे, देखते छान। देखत, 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 अंगना म आगे, देखते छान, त धरातिस नहीं गा। नहीं धरे थी। मोर बहिनी कथे, नहीं देख, चुपचाप रह, होशियारी मत मांगत, शांत रह। नानी कर गया और कल आसू, कल आसू क्यों? त जाते छसू। और जात हो रे। त सही में जात हसू। और जात हो रे। त समझना चाहिए ना, मैं काबर कहा था। नहीं समझे? मोर बहिनी कथे, नहीं, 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 रुक जा, चुप रहा, कोशिश कर, रुक। जाते चलो, जात रे, चल देबे। त हमार गांव में बस नहीं मिलता, त कहाँ अर्जुनी मिलथे, त रेंगा रेंगा चल देबे। मोर कोई शौक नहीं है ना, कसम उठा के। वो नहीं देवे के मजबूरी है मोर करा। त चल देबे। त तोरा डेची ला ले दूं कथे, रुक, रुक, मैं छोड़ के तोला। नहीं आ छोड़े ला, तब छोड़हूँ। त नान छोटे पर वाले साइकिल रहा ना, मैं के साइकिल ला क्या तो छोड़हूँ आज। गया, अंधियारे को गया, और साइकिल मारे रहा, नहीं छुए रहा। अंजोर हिंदी करके निकाले, अंजोर में आता, देखो किस्मत अतका खराब, दोनों चक्का पंचर। फिर मैं हिम्मत नहीं हारा, मैं किस्मत तो छोड़हूँ। अटैची मड़ा, धरे खंडे, और निकले तो हम अर्जुनी बस स्टैंड, जइसने बस स्टैंड गया, अटैची मड़ा, अटैची मड़ा का पूछे ना, कतेक जाने का बस है, 10 मिनट का तुम्हें क्या बातचीत से कोशिश करे जा सकथे, खाओ, नानी कर गया। जाते चसो, हाँ, जात हों रे। त सहीच में जात हस वो? हाँ, जात हों रे। त जात जात के भुलात हो त देख ले रहा। कतका पान थैली खाता समझना चाहिए ना। नहीं समझे, 10 मिनट में महाराज बसा गे, जीव ठुकुर ठुकुर करे चालू हो गे। राजा खुल गे, अब तो पोटर पोटर करत हे। नानी सीढ़िया म चढ़ गे, कलप गे, जाते चसो। वो नानी कथे, "ते का रोथस रे?" त मैं एकर सेती नहीं रोवत हों कि नानी जात हे, मैं एकर सेती रोवत हों कि नानी जात हे, लेकिन पैसा। राजा रोना गे, नानी निकल गे, मोर थोथना हो रहा। मुड़ उतारे उतारे आत हे, तरिया कर पहुंचे ना, धुरिहा मन बने देख के नाचत हे, भैया आ गे, भैया आ गे। अब मैं जानहूं मैं का कंडीशन में गुजर के आत हों। वो नाचत हे, भैया आ गे, भैया आ गे, भैया 50 कथे। मैं कहूं, का 50? वो तो 60 हो गे थे। भाई मिले थे तो लगा दो ना, मगर मैंने कहते हलस लेके भैया, बोले, नहीं, छोटे से उम्र के अनुभव। मांगना उसी को जो खुशी से दे सके। लंकिनी ने उससे सामना, बोले, लंकिनी का सामना उससे हुआ जो सबको सर्वत्र देते हैं और ये ऐसे देने वाले हैं। बोले, बजरंग बली हो कि जब लाखों के भूल बातों से कहते हैं, उसने कहे, "ए, हम मारिस मोर भूल धारा, सत्संग हो गे, त आज स्वर्ग पर सुख।" अरे सत्संग खोजे नहीं मिले। हाँ, खोजे नहीं मिले। ये सत्संग के भाव होथे कब, जब लाखों रुपया के खर्चा आयोजक समिति करथे, अउ हमन आथन, तुमन सब सुनथो, तब अतका बड़े सत्संग के आयोजन होथे। फोकट के नोहे। बिल्कुल मजाक नहीं समझना चाहिए। अतका बड़े पंडाल सजान थोड़ा बहुत होता है, वो 50-60 हजार वो ले होही बैठे थे, वो जैसे पोचकते थे यार। हाँ? हमन फ्री नहीं आए, कोई 14,000, कोई 10,000, कोई 12,000, हमन ये फोकट में नहीं है, बड़ मेहनत करथे, चंदा वंदा दे करो कहाँ था? अउ देखथो, लिख देबे का हजार हजार के नाम से सब। ठीक है? दे करो, एक बार जोरदार ताली बजा के आयोजक समिति मन बर। का कम मेहनत नोहे, बड़े जान मेहनत। ये जगह आयोजक समिति इसने मोर केस भाई, के पैसा मात्र भैया कथे, दूरी रहिस लगभग 100 किलोमीटर, 15,000 लगथे कि हाँ, तो मोला वो बड़े जन होशियार थे, गुठेश मोर संग का कथे, रामायण को व्यापार समझ के रखे हो, पैसा कमा रहे हो कथे। हाँ, ठीक समझे कि हाँ, ठीक समझे, आप पैसा कमात हो। त वो पूछे हो, त एक बात बता भाई कि, त काय बात, पुष्पा पिक्चर देखे हस? दू घाव देखे हो कि बने करे। त चंदन की लकड़ी चोरी करने वाले चोट्टा के पिक्चर ला देख के 500 करोड़ पूरा भारत के दे सकत हो। नान नान कपड़ा पहन के नाचने वाला ला 1000 करोड़ दे सकत हो, अउ 12,000, 14,000